नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। तो भैया, भोजपुरी एक्ट्रेस आकांक्षा दुबे के मौत के बाद से ही लगातार कई सारा सवाल खड़ा होते रहे और सवाल सबसे बड़ा तब खड़ा भइल जब आकांक्षा दुबे का मां मधु दुबे द्वारा सीधा सीधा अपने बेटी के मौत का जिम्मेदार समर सिंह और उनके भाई पे लगावल गई। ओकरे बाद से ही वाराणसी पुलिस उनकी खोजबीन में लगल रहे, लेकिन वाराणसी पुलिस के हाथ समर सिंह कल तक नहीं लगल रहना। लेकिन आप सबके बता दी कि आकांक्षा दुबे की मौत में सबसे बड़ा मामला सामने आ रहा बाटे कि भैया कल वाराणसी पुलिस द्वारा गाजियाबाद के नंदग्राम थाना क्षेत्र से समर सिंह के हिरासत में ले लियल गई बाटे। हाँ भैया, समर सिंह अब हिरासत में आ गई बाने। उधर जब से समर सिंह के खिलाफ पुलिस द्वारा लुकआउट नोटिस जारी कल गई रहे, तब से पुलिस लगातार उनकी खोजबीन में जुटल रहे। लेकिन आकांक्षा दुबे के मौत का लगभग 10 दिन हो गए रहे, लेकिन समर सिंह का कोनो अता पता ना रहे। लेकिन अब समर सिंह पुलिस के हिरासत में बाना, अब उनसे पूछताछ कल जाई। अब ओकरे बाद ही सच सामने आई कि भैया का ए मौत में समर सिंह जिम्मेदार बाना। काहे कि भैया आकांक्षा दुबे के माँ मधु दुबे द्वारा सीधा सीधा कहल गई रहे कि भैया समर सिंह उनका कोनो प्राइवेट वीडियो भी बनौले रहना, जेकर बार बार ओकर धमकी देते रहना कि भैया ये वीडियो के लीक कर दे। और वहीं आकांक्षा दुबे के कोनो और एक्टर के साथ काम कैले से भी रोकत रहना, जेकर कारण वो काफी दबाव में रहली और चिंतित भी रहली। मधु दुबे द्वारा जब ये बात का खुलासा कल गई, ओकरे बाद ही रिपोर्ट दर्ज करौली। ओकरे बाद से ही वाराणसी पुलिस लगातार समर सिंह और उनका भाई संजय सिंह के खोजबीन में रहे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।